जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। रउआ सब भोजपुरिया श्रोतागण के हम जी तिवारी जी भोजपुरी फैंस क्लब के माध्यम से प्रणाम करल बनी। आशा करता नहीं कि आप लोग बहुत बढ़िया होखम। जब ब्रेकिंग न्यूज निकल के आ रहा बा के हो चुकल बा धमाका पावर स्टार पवन सिंह के पावर पैक वीडियो के। जी हाँ भाई, आप लोग बता दी कि पवन सिंह के सेकंड इंटरनेशनल सॉन्ग आज 6 तारीख के शाम 6 बजे यशी फिल्म पे रिलीज होके वाला रहे। फुल वीडियो सॉन्ग ये लड़की सही है। जी हाँ दोस्तों, एक गाना के धमाका हो चुकल बा, 6 बज गई, अब धमाका हो चुकल बा। अब पब्लिक खूब प्यार दुलार दे रहल बड़े गाना के, जबरदस्त गाना के व्यूज आ रहल बा। तो आप लोग भी देर ना करी जा, अगर आप लोग देख ले बन जा तो नीचे कमेंट सेक्शन में बताई जा कि कैसा लगल आप लोग ये गाना और वीडियो। और नहीं जा देख लेते न्यूज के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा और जाके गाना के देखी जा और मजा ली जा। पवन सिंह के नया गाना ये लड़की सही है, पवन सिंह के सेकेंड इंटरनेशनल सॉन्ग। और आप लोग को बता दी जाते जाते खबर में कि कल सुबह 5:30 बजे यानी 7 तारीख का वर्ल्ड वाइड रिकॉर्ड पे तो प्लस जवनिया ओढ़निया के वीडियो भी रिलीज होके जा रहा बा। तो कैसा लगा आप लोग पूरा रिपोर्ट नीचे कमेंट सेक्शन में बताइए। लाइक शेयर कमेंट कर जा। भोजपुरी के कोनो भी खबर अपन भाषा में जाने खातिर भोजपुरी फैंस क्लब के सब्सक्राइब कर जा। लाल रंग के सब्सक्राइब बटन को दबा के घंटी वाला बटन दबा के सबसे पहले खबर देख सकते हैं। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा।